नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक़्तु असीं तव्हांखे लाड़काणे खे ख़बर ॾींदा हलूं त लाड़काणे में पाकिस्तान पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी चयो है त वज़ीर आज़म इमरान ख़ान जी सियासत नेब खां शुरू ऐं नेब ते ई ख़तमु थींदी आहे। लाड़काणे में मीडिया सां ॻाल्हाईंदे संदसि चवणो त वफ़ाक़ वज़ीर ते इल्ज़ाम बि आहे त हिनखे गिरफ़्तार नथो करे सघिजे। हिन सिलेक्टेड एहतसाब आहे। सिलेक्टेड हुकूमत खे हलाइण में नेब जो अहम किरदार। संदसि चवणो हो त मूं गड़ी खुदा बख़्श अचण लाइ ट्रेन जो सफ़र कयो। पाकिस्तान पीपल्स पार्टी अवाम जो हक़ ऐं वसीला फुरन न ॾींदी। बिलाल भुट्टो ज़रदारी जो चवणो हो त इमरान ख़ान पंहिंजे तक में नाहे वेंदो ऐं उते वक़्तु नाहे ॾींदो ऐं अवाम घोटकी जे जलसे में स्टेज ते वेठल माण्हुनि खे सुञाणे त हीउ तव्हांजो हक़ खसणु चाहे थो। संदसि चवणो हो त सूबनि वटि ज़िम्मेवारी वधीक आहे त वसीला ऐं पैसा बि वधीक हुअणु घुरिजे। मुल्क जो अवाम हुननि जो मुंहुं सुञाणे थी। हीउ तव्हांजे हक़ खसणु चाहे थो। इमरान ख़ान करप्शन ख़तमु करण में संजीदा न आहे। बिलाल भुट्टो ज़रदारी जो चवणो हो त अफ़गानिस्तान बाबति इमरान ख़ान जो बयानु नामुनासिब हो। असां चाहियूं था त पाड़ेसरी मुल्कनि जे मसइलनि जो को नतीजो निकिरे। हिन चयो त अफ़गानिस्तान जे मुस्तक़बिल जो फ़ैसिलो अफ़गान नुमाइंदो ई करे सघे थो। अञा उते जे चूंडियल नुमाइंदनि जे ख़िलाफ़ कंहिं बि बयानु न ॾियणु घुरिजे। बिलाल भुट्टो ज़रदारी जो चवणो हो त अफ़गानिस्तान में कहिड़ी हुकूमत हुअणु घुरिजे, इहा उते जी अवाम चूंडी आयल आहे। हिन जो चवणो हो त पीपल्स पार्टी अवाम जी ख़िदमत ते यकीन रखे थी। असां वफ़ाक़ सूबे जो हिसो घुरी रहिया आहियूं। अवाम जा हक़ खसण जी कोशिशि कई पई वञे पर असां हुननि खे ईअं न करणु ॾींदासीं। बिलाल भुट्टो ज़रदारी चयो त नेब कानून खे सियासी इंतकाम जे लाइ बणायो वियो आहे। ख़ान साहब सियासी मुखालिफ़नि जे लाइ कूड़ा केस बणाईंदो आहे। हिन चयो त नेब कारो कानून ऐं सियासी मुखालिफ़नि जे लाइ बणायो वियो आहे। एहतसाब बिना फ़र्क़ जे हुअणु घुरिजे। पीपी चेयरमैन चयो त पाबंदी मिलियल तंज़ीमनि जे ख़िलाफ़ बंदोबस्त करणा पवंदा। इंतहा पसंदनि जे ख़िलाफ़ एक्शन हुअणु घुरिजे। बिलाल भुट्टो चयो आहे त इमरान ख़ान एजाज़ शाहिद खे वफ़ाक़ वज़ीर बणायो आहे। कहिड़ो पैगाम ॾियणु चाहे थो, अहिड़े वज़ीरनि खे हटाइण बदिरां हिकु ॿियो अहिड़ो ई वज़ीर आंदो वियो आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।